नंचाने दुड्डळी कशी करची म्हणून पळया. सुलभ असं स्टेप बाय स्टेप सांगून दिला. एक 200 ग्राम नंचाणं उदकान तू 2-3 वेळा धुवून घेवका. म्हळ्यार हान तू मस्त धुवळी असता. उदकान तू एक 2 घंटो तिंबोका. हांगा ग्राइंडरान वाटून करतस मिक्सीन ते वाटून करी येता. रागी वाटिताना अर्ध ग्लास मात्र उदक घाला. ह्या व्हिडिओ फॉलो केल्यार फर्स्ट अटेम्प्टान तुझी फर्स्ट क्लास नांच्याने दुधळी करी येता. गाळ घेवचे आणि त्यांच्या रगड्याक वापस अर्ध ग्लास उदक घालनो. एक मुष्टी भरी सोय चिके तरी वाटून घेऊया. वाटिलेलं रागी घालताना थोडे उदक घाल घेऊन गाळ काढचे. उदक घालनो मिक्स करताना त्या दवे दिशी उणी जेवका तिदळते उदक घाला जाला. हंग ओटू हांवें 4 वेळा अर्ध ग्लास उदक घाला. धंकून घेऊन त्याची सेटल जावो. एक 15 अर्ध घंट लागता. धाट सोयी रसू रेडी करून घेवचे. तशीची ताका अर्ध ग्लास उदक घालनो पातळ सोयी रसू रेडी करून घेवचे. एक अर्ध घंट जाल्या नंतर वैल उदक मात्र काढणं उडोवचे आणि त्या मुळाच उदक काढ घेऊन त्या पातळ सोयी रसू घालनो मीडियम फ्लेमवर कंटिन्यूस चळका. आळेल तशीची घट्टी जाता. सना ओजी कोरनात कलर चेंज जाल तक्षण गोड घालचे. एक 130 ग्राम गोड घाला. हंगा हांव दुधळी मस्त गोड करताना हद गोड करतस. गोड मेल्ट जाल तशीची चिके पातळ जाता. तशी जल्दीतले उणे उदक घालका. गोड फुल मेल्ट जाल्या नंतर धाट सोयी रसू घाल घेवचे आणि सम मिक्स करचे. एक 2-3 मिनिट चळा जाल्यार 3 टेबलस्पून तूप आणि 1 टेबलस्पून एलकी पिट्टी. यात सना ओजेरी एक 5 मिनिट चाळ घेऊया. दुधळी शिजली की नाम कळच्याक थोडे उदकान तू बोट बुडून घेऊन दुधळीक आपळारी हाताक अणसून येना. एक 2 टेबलस्पून काजू बी ड्राय भाजी जाल्यार हे ऑप्शनल. एक वाट्याक तूप सोरून घेऊन दुधळी तांदूळ घालचे. वापस एक 2 टेबलस्पून तूप घाल घेऊन एक चमच्यान तू समची पतलोन घेवचे. हांगा तूप घालल्यार चमच्याक अणसून येना आणि पतलोच्याक सुलभ जाता. यात कंप्लीट निवोचो सोडका. निवली नंतर अशी कट करून घेऊन सर्व करूक रेडी. ओटू एक 20 पीस कोण घेवेत. दुधळी वरल्यार फ्रिज दोन घेवका नाजाल्यार वगे वायट जाता. आमचे बसरीक सब्सक्राइब करें ती. वीडियो इष्ट जाल्यार लाइक करून शेअर करें ती. थँक्यू. टेक केअर. बाय.